टरिया पे आओ रे सवरिया, अरे देखा देखी तनिक होई जाए। लेकिन एक एक कुछ हम लाइनिया के उलट पलट दिले बानी। हाँ, क्योंकि जौन माहौल चलता, जौन है कलजुग के भैया सुनौला है, यही से रिलेटेड कुछ लिखले बने नया आप सबके सुना रहा हूँ। एगो ट्रेन के जौन इंजन होला ना जी, अगर इंजनवा न रहो तो हो जन 22 गो डब्बा पीछा रहला ओकर कोनो मतलब निकड़ी। उ डब्बा अपन मन गोरखपुर से दिल्ली चल जाई, ओके ले जाए खतनी इंजनवा के जरूरत पड़ी जौन आगवा चलत। एगो परिवार के अपन खून पसीना गार के एगो मुखिया अपने परिवार के चलावत, लेकिन है कलजुग ऐसन प्रबल भारी हो जाता कि जौन घर के मुखिया बा जेकरा वजह से सगरी डब्बा पार लागता, वो इंजन में रहे खटिन जगह नहीं मिल पाता, उहे गो पेटवा भारी रहता। ए लिए कुछ सोच विचार के लाइनिया लिखनी का कि इन जनबानी के रेलिया के जे सत्येंद्र भैया, राधे भैया, संभाल ले रही लोग। पहला दिन लिख के पहले दिन गावत नहीं त्रिपाठी जी के घरे। इन जनबानी के रेलिया के जे हो बोगियन के पारेला गावेला। जनबानी के रेलिया के जे बोगियन के पार लगावेला। ओकर जनमल ओकर बेटावा, ओकर जनमल ओकर बेटावा, ओकर ही घर से भगावेला। ओकर जनमल ओकर बेटावा, ओकर ही घर से भगावेला। जनबानी के बनल नहीं सत्येंद्र भैया और हाथ बनल रहो। पहले बाकी गीत के एक एक लाइन ध्यान से सुनिएगा, कुछ न कुछ सिखाई लेने। सब कुछ सिरजावल हवे उनकर हई दहिया उन्हीं के दिहल। अगर बाबूजी ना रहता तो हम यही रहते जी रौरे घरे। माइये बाबू का दिन हो कि हे लायक पैदा कोई कि हमके 4 जने लोग सुनत हे रोमा रोमा पर अधिकार उनकर बा, कर्जदार बानी, पूरा जीवन हम पूरा ना कर पाए। सब कुछ सिरजावल
हवे उनकर हई देहिया उनही के दी हलहा त्रिपाठी जी के आंगन से 101 रुपया का प्यार मिलल बा। माता रानी दिन दुनिया रात चौगुना और जीवन में खुशी रखी, कोनो दुख बलाए घर में ना हो, ये कामना बा। सब कुछ सिर जावल हवे उनकर हई देहिया उनही के दी हलहा तब काहे कल झुक के बेटावा तब काहे अपने बेटावा ताना ताना के तरह सावेला तो काहे अपने बेटावा ताना ताना के तरह सावेला जनबन के दिया भैया दिया आपके गाने और आपके घरे आके हम सब कलाकार के तना कहो, लेकिन स्पेशली हमारे करेजा गदगद बा ए मारे। खैर पैसा तो पहले नहीं करनी सब पर जरूरत है, वही खर्ची नहीं ले पानी हो। स्पेशल भगवान बनौला ही बना हमके खाली पैसा लेवे। लेकिन एगो हम ई बात कहल चाहत नहीं कि रौरा गावे और रौरा घरे आके हमार करेजा गदगद ए मारे हो गई कि कम से कम ऐसन पढ़वैया लिखवैया और ऐसा सब घर में हमके 10 जने बैठ के सुनत ना, ये हमारा सौभाग्य बा। कलाकार के कुछ चाहिए ना, बस सामने बैठ के अखिया से अखिया मिला के अगर हमके कोई सुनता वो हमारे घर में करोड़ रुपया काहे से हम जीवन में इतना थोड़ा कुछ बना कर हमसे सुनर लोग घूमता रोड पर ना, हमके के देखल जाई। लेकिन हमके कोई सुनत है, ये सौभाग्य बा। गीत के अंतिम कड़ी में कवि लिखलन का बाबूजी अगर जे ना रहती तोहार सुघर माई बाबूजी अगर जे ना रहती तोहार सुघर माई बाबूजी अगर जे ना रहती तोहार सुघर माई बाबूजी होवे दुनिया में माई खातिर बड़ा गीती बनल बा, लेकिन दादा खातिर जल्दी गाना ना बनेला ना। लेकिन दादा कौन छी हम मेला के सगरी खिलौना अपन हजबरे दादा बना जाके ब्रांडेड चड्डी किनाता जबले दादा बना। दुनिया के सब रेस्टोरेंट में खाना खाता नहीं कबले जबले दादा बना।
जहिया तू दादा बनबत तहिया लइकन को कच्ची जुटावत फीस भरत घर आए लगी तू। ये लिए साधक लिखने का बाबूजी हवे उना मोल रतन, बाबूजी हवे उना मोल रतन, जे कधवा पर दुनिया दे आवेला। बाबूजी हवे उना मोल रतन, जे कधवा पर दुनिया देखावेला। बन के रे या के जे बोगी जन के पार ला